देखी भैया, ई दुनियादारी हम बोलतनी कोई आपन अपना ली। हर कोई के पटीदार गोतिया होला। तो उ लोग के जानतनी गोतिया पटीदार लोग के सबसे बड़का खुशी कब होला? जब घर में झगड़ा स्टार्ट होई नु कौनो बात खातिर, तो जितना जे अगल बगल के गोतिया रही सन भैया हो पूरा गच एकदम माने ओकनी के डेगे ना धराई अस्थिर खुशी के मारे बुझाई कि दुनिया के सबसे बड़का खुशी ओकनी के हाथे लाग गइल बा। बुझनी पूरा एकदम आप जहाँ तहाँ फोन क के या घरे घरे जाके पूरा एकदम ताली बजा बजा के कहियन सन आ खूब गच रहे से। आ जानतनी अगर गोतिया के आ पटीदार के अगर घर में कोनो नया काम हो गइल, चाहे कोई के नौकरी लाग गइल, चाहे गाड़ी घोड़ा किना गइल, चाहे खेत किना गइल, भैया ओकनी के त 3 दिन ले दिखाइए न दिहन सन कि कहाँ बाड़न से। बुझाई नु कि घर में मातम छा गइल